के बात होगी फेर आज? इतना मूड ऑफ क्यों, इतना मूड ऑफ क्यों कर रहा है? ना, एक मिनट रुकिए। ए, तेरे किमे दिक्कत सै के? के बात होगी? उड़ै बैठूं तो उड़ै तै ठा दी, आड़ै बैठूं तो आड़ै तू इसनै लागी गेरणे। मन्नै कड़ै ठा दी बेबे, यार नू बता, इब तूड़ी उड़ै तै घाल कै आड़ै गेरूंगी और कित गेर कै आऊं? सारे और तो आड़ै है। नू तो कह सकै है अक मन्नै सानी गेरणी है, उठ ले आड़ै तै। बेबे, फेर या बात तो तन्नै भी तो बेरा है अक डांगर नीरण का टेम हो रहा है, जब मैं आई हूँ तो तूड़ी गेरण तो आई हूँ। फेर मन्नै दिखै है तो तू बोल देती तो तेरा मुंह फूट जाता। एक बार कह भी सकै थी अक निशा आड़ै तै उठ ले, पर ना, बैर कसी बांधणी तन्नै तो। के बात होगी बेटी? माँ, आड़ै बैठी थी, तसला ठा कै नै सीधा तूड़ी के मैं मारा दे कै नै, उड़ै तै उठ आई मैं चुपचाप, आड़ै बैठ गई, आड़ै नू मारा है बगा कै नै, अक सारा गर्दा मेरे ऊपर आ जा, अर फेर मैं इसनै कहूँ तो भूंडी लागूं। ना ताई, मन्नै तो आराम तै तासला भर कर बस उरै रिताया है और कुछ ना करया साच्ची ले। आराम रहण दे, तू तो चुपे रहा करे। आराम तै करती ना, तो मेरे सींग ना जाम रे, जो मैं खामखा लड़ूंगी तेरी गेला। तो नू बताऊं ताई, मैं तूड़ी घालूं थी, मान ली, मैं बोली कोनी, पर इन्हें दिखै तो था, उठ सकै थी। अच्छा, के बात है? तू कौन कह सकै? हैं? मुंह में जबान कोनी तेरे? हैं? पर ताई, जबान आली के बात है? जबान? मन्नै सोची उठ जागी या। जुबान सै क्यों कोनी? मेरी गेला भी इतनी लंबी बुलांद की जबान काढ रही थी या। हाँ। मन्नै के कही? इस बार कर रखी है। छोरी नै किमे ना कहा कर। अरे बेटी, तू क्या खातर आई थी उरै? देखिए, सारी गर्दा में भर गई। ना, और घाम हो सै। साच्ची ले, मन्नै इसा कुछ भी ना कहा। रहण दे तू सूधी, बेरा मन्नै किसी की भली सै। Our new बता, इबे तो सानी का टेम ना होया है, हैं? क्या खातर गेरण लाग थी? खोलां नै घाम में बांध देगी, वो धार कोन देगी सांझ नै। फिर माँ, घर का भी तो करणा जाके। माँ मत कहा कर मन्नै, 20 बै कह ली। तेरी जुबान तै माँ सुणन में इतनी नफरत आवै है, तेरी माँ तो थी एक गंदी रांड, फेर मैं उसी कोन्या। रोण का क्या तो लग रही है? क्या तो रोण लग रही है? मर जा ना, कट जा, रांड तेरी, छूट जा मेरा भी पैंडा। न्यू पैंडा कोनी छोड़ै या, या म्हारे में तै किसे नै खा लेगी ना, जब इसकै शांति पड़ेगी। अर के बेरा पूरे कुणबे की कुंडली मार राखी हो इसनै। ठीक है, जमा काली नागण सै तो। ताई नू बता नै, मरणा जीणा मेरे हाथ में थोड़ी है, तम इसी बात क्यों बोल्या करो? अच्छा, बोलूं भी मैं सूं, हकीकत है। किसे भी हो, माँ थी वा मेरी, कम तै कम नू तो देख लिया करो, मेरे भी तो दर्द होता होगा। उन्हें भी माँ कहवै ना, तो नू सोच ले, फेर बेरा ए कोनी धरती पै माँ के रूप होवै सै। छोड़ कै ना भाजै तन्नै नू। ना उसनै अपणा लोग दिख्या, ना बाळक दिखे। देख ले री, अरे इतनी रोण लाग रही सै इब तक। इतनी मेर आवै है तो तू भी चाल जा किसे गेला नुए, करवा दे म्हारा काळा मुंह। फेर करवा देगी, के कसर है? कहण लाग रही माँ, माँ, उसे पे जा गया। जिसी माँ उसी बेटी। अर काळा मुंह आली, मेरी बात सुण ले कान खोल के नै। मैं अर तेरे ताऊ जावां हां मुकाणे, अर घर का सारा काम करया पाणा चाहिए। अर इस छोरी नै तंग ना करिए पाछै तै। ठीक। खाण नै बणा के दे दिए टेम पे, कदे भूखी मरी जा या। बणा दूंगी। और इन टेसुआं नै बंद कर ले, के करके छोड़ेगी? इसके आंसू बंद होवै तो माँ, मेरा पेट भरै, किमे बणावैगी या खाण का। ठीक है, जिसी नीत हो ना, उसी ए बरकत होया करै सै। चल। चल बेटा, घाम हो रहा सै। जळगी मैं तो आड़ै धूप में कती। माँ, मन्नै नू ना बेरा, तू जिंदा है भी कोन्या, अर है तो कित है, अर क्यों गई थी तू मन्नै छोड़ के? अर जै तन्नै जाणा था तो मन्नै मार जाती। ए माँ, देख, तेरे बिना तेरी बेटी की के दुर्गति होगी। कोई कोन्या तेरे बिना मेरा अपणा। आए। हाँ बेबे। रोटी बना दी? ना, इब आग बाळ दी, बनाऊं। तू नू सुन रख। तेरा दिमाग चाल रहा है, तन्नै नू बेरा कॉलेज का टाइम हो लिया, इब तो तेरे चूने उसणे जा हैं। पर बेबे, मैं घेर में चली गई थी ना, डांगरां का करणा भी जरूरी था। बस ये 5 मिनट लगाऊंगी। ये तो क्या हो गया? जाऊं माँ, घर नै तो ठीकरे मिलै कोनी, देखूंगी बाहर कितै दुकान खुली पागी तो। के बात? आए, रोटी राटी बणाई है कोनी तन्नै? ताई, ये तो थोड़ा टाइम बच रहा था, अर चूनो सुन रखा, बस 5 मिनट लाऊंगी। तेरी 5 मिनट सब दिन में पूरी कोनी हो, तन्नै न्यू बेरा, या छोरी कॉलेज में जागी, सवेरे कोनी बणा दे नाश्ता? तो सवेरे डांगरां कान भी चली गई थी ना। घणे ब्हाने ना टोया करे, डांगरां कानी चली गई थी, घेर में जागी तो उड़े जाके बैठ जागी, काम करती जोर पड़ी जा है। अच्छा अच्छा खाणा चाहिए बस। किमे रुपये दे दे माँ मन्ने, इसकी गेला माथा मारणा तो है ना, बस पूरा दिन बेकार जागा। शकल सूरत इसी दिख जा तड़के तड़के। तन्ने दाऊ नू बढ़िया ढाला बेरा है, अक इसका टाइम सै जाण का, उस टाइम पे पहले तू खाणा बणा के तैयार कर दे ना, तो और काम बाद में भी कर सके है। बेबे, मैं साची काम के लाग रही थी। माँ, 100 ए रुपये। बेटी, और चाहिए तो अलमारी में तै ले जा, मेरे पल्ले तो ये 100 ए बंध रहे थे। बाबू पे ले लूंगी। तेरे बाबू पे ले लिए। जाऊं? हाँ, जा। दाऊ जाइए रे। ओए, तू न्यू बता, क्या करके छोड़ेगी? हैं? पर ताई, मैं कहण तो लाग रही हूँ, बस घेर में तै आते मन्ने चूनो उसने सबसे पहले। अरे, बना देती 5 मिनट में। तेरी 5 मिनट पूरी कोनी हो। और दूसरी बात, तन्ने तो यो गोबर गेरना है, हैं? तन्ने न्यू बेरा ना, छोरी कॉलेज में रोज जा सै, एक दिन का तो काम कोनी किमे। पर एक टाइम पे तो कोना जाती ने, कदे वारी जाए, आज देख लो, आज तो टाइम तै पहले भी गई, मन्ने क्यूकर बेरा होगा किस टाइम जागी? तो तू तो कदे कॉलेज में गई कोनी, तन्ने के बेरा किस टाइम जाया करे, किस टाइम आया करे? अनपढ़ गवार किते की। ताई, जब मन्ने पढ़ण भेजते, मैं के नाटू थी, मन्ने भेज देंदे। हाँ, तन्ने भेजना, के बात, खर्चा कोन लागे के? तेरा माँ बाप किमे छोड़ के गए साड़े, हैं? भारी छाती पर छलेवा छोड़ गए तेरा। मैं के थारी बेटी ना हूँ? माँ बाप गए पाछे, तम ही तो मन्ने अपने माँ बाप माने हो, ते तम पराए क्यों मानू, न्यू बताओ, थारे सिवा मेरा है कौन? अच्छा, मैं न्यू कहूँ सूं, मर जा नी किते, छूट जा म्हारा पैंडा। Our new बता, तड़के ही पहली नहा धो के सिंगर के सुथरे सुथरे सूट पहर के कित जागी? जोत लाण गई थी मंदिर में, और नया कोना निशान दिया, उसका पसंद कोन था यो। अच्छा, उसका पसंद कोन था, तन्ने पहर लिया, हैं? वा न्यू बोली, तू ही पहर लिया कर इसने। ना, न्यू बता, मंदिर में के मांगेगी न्यारा? जो तेरी किस्मत में सै ना, वो ही मिलेगा, और वो भोगण लाग रही सै। मैं कुछ मांगण ना जाती, मैं तो इतना चाहूँ बस इस घर में सुख शांति रहे। ज्यूकर मेरे माँ बाप मन्ने छोड़ के गए ना, किसी और बालक के ना जा। ओहो हो, देख, न्यू रोई जागी ना, कद और जागा मनहूस है। साबत ही रोई जागी, काम क्यों ना कर ले? करण लाग रही चाची। करण लाग रही। सांझ ताई तो तेरी रोटी बनेगी, फेर कह दिए घेर में चली गई थी, फेर सांझ आला करने। काम कर लिया कर सैड़ सैड़, टूक खाणे सै तो। करूँ, बस इब कर दूंगी। पोछा बारी, रोटी रह रही, और तो कर दिया। हाँ, चार काम हो गए पड़े सै। पोछा बारी, रोटी रह रही सै, तावली सी बना ले, वो तेरा ताऊ भी आने वाला है। मेरा आज बुखार हो रही है, मैं चाय पी के गोली ले लूँ पहले। क्या था? चाय तो पी थी थोड़ी देर पहले। मेरे सिर में दर्द है सच्ची में। हाँ, सिर में दर्द से कोनी मर रहा तू, कोनी छोड़ म्हारा पैंडा। गोली पड़ी सै उड़े, अर वा ले ले, पी रखी चाय की घूंट, रोटी बना ले। ठीक सै। ठीक सै। बस काम ना करण का बहाना चाहिए। आग जला दे, इतना आग हो जाएगी चूल्हे में। जब बातें तले पड़ गई, फिर मर्द किस काम का? अच्छा, मर्द बन के ना फिर घर ने बात भी कर ले। अरे तो करांगे, तन्ने तो एक रटन लगा रखी, घर ने बात कर ले, घर ने बात कर ले, बस। दूसरी कोई बात नहीं पाती तेरे पे। फिर? दो प्यार की बोल भी बोल लिया करे। प्यार के बोल बोलूं हूँ? जब प्यार के बोल बोलूं हूँ। तन्ने कितनी बार मिल लो, बस इसकी शिकायत पूरी ना होंदी। तो तेरे ते शिकायत ना करूंगी तो किस ते करूंगी? इब उड़े पार्क में वे बैठे लंगवाड़े, उन ते जाके करूं के, अक यो मन्ने घरां ना ले जांदा, यो मेरी गेला ब्याह करण खातर हाँ ना भरता। नाटू फिर मैं? तो हाँ भी ना भरता। फिर ऊपर तो न्यू कहे कि शिकायत खत्म ना होती। न्यू बता, घर के किते और रिश्ता करवा ले मेरा, और मैं कर लूँ तो? जी ते मार दूंगी, तन्ने भी और उतरी बन्नो ने भी। क्या हो गया फिर? तू भी रह ली इनमें। क्यों रह लूं? तेरा दिमाग चल रहा है। अरे तो घणे करवा रहे दो दो ब्याह। ठीक है, हटा, मैं तो जाऊं। रहने दे, बैठ जा। ना। मजाक करूँ हूँ। मजाक कोनी, तेरे मन में या चल रही है अक इसने टाइम पास खातर राखे रहूंगा और ब्याह घर क्यां की मर्जी तै करूंगा, जब तू घर ने बात ना करता। पागल है, तेरे तै अलावा कोई दिखता है कोनी यार। दाऊ दिखे हैं। मजाक करूँ था, एक मिनट में बुरा मान गई। तो फिर या बात क्यूकर आगी तेरे मन में? देखूँ था क्या करेगी। के करेगी? तो बिरच गई 1 मिनट में। तो फिर? सुन, तो फोन में नंबर तेरे तै अलावा किसी का है? मन्ने के बेरा, मैं के फोन चेक करूँ हूँ। हाँ, रहने दे, व्हाट्सएप तेरे फोन में चल है, सब किमे तू चलाण लग रही। तो चलाना पड़े है, वा तेरी फ्रेंड, उसके इतने मैसेज आया करते। अरे, ये किसका है? देख। अड़ गई थी ना, मन्ने ना बैठना। अरे, तू पागल हो रही है, क्यों? चालां किते और चालां। मैं तो अपने घरां जाऊंगी। घरां छोड़ चल, किते तन्नै खुआ ल्याऊं किमे। किमे खुआ ल्याऊं, चल। तड़के की भूखी मरूं, चाल। अच्छा। शालू। आड़े के करे है? तन्नै सारी बातां का बेरा है, अर फेर भी तू इग्नोर करण लाग रही है। मन्नै कुछ ना बेरा, अर ना मैं बेरा पाड़ना चाहती। आई बात समझ में? उस दिन भी समझाया था तू, तेरे समझ में ना आती के? क्यों जिंदगी खराब करण पे तुल रहा तू मेरी? तन्नै अंदाजा भी है तेरी इन हरकतां कारण मेरे घर में कितना बड़ा बवाल होया है? क्यों? इसा तो मैंने कुछ भी ना करया। तन्नै कुछ करया हो ना करया हो, पर तेरे ती मन्नै पहले भी कही थी, गाम का माहौल है, छोरियां का राह नहीं रोका जाया करता। देख, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। अर बस कर, क्यों जीणा दूभर करे है मेरा? के चाहवै, घर तै लिकड़ना बंद कर दूं के मैं? खबरदार है, जब दोबारा मेरा रास्ता रोका तो कति माणस की ढाळ समझाऊंगा आज आखिरी बार। तो कोई नाटण का कारण भी होगा? बस कुछ कारण कोन्या। मैं ना चाहती कि तू मेरा रास्ता रोकै, मेरे तै बात भी करै। शालू। मैं तो बस इतना कहूँ थी, मेरा आज बुखार थी, सवेरे भी सर दर्द हो, मैं चाय बना के गोली ले लूँ, आज सारा काम कर दूंगी। तेरे किते ना गोली लाग रही, इतनी चा पी थी ना, गोली ले ले और काम कर ले, रोटी पो ले, भूख लाग रही है। के बात है? सारी हाण आंसू गेरे जागी, मनहूस है। मनहूस? अरे इस जबान नै कोई ठेठ बाड़ लिया करे। क्यों, इसा मन्नै के कह दिया न्यारा है? तो सारी बारी छोरी के लागी रहो तुम। भागवान है, औरत औरत की दुश्मन कोनी होया करे, समझ गई? या भी बाळक सै और वा भी बाळक सै तेरी। आई समझ में? सारा घर का धंधा फूकण लाग रही है, पर तू सारी जितनी भी हद सै ना, सारी इसके ऊपर पार करण लाग रही है। के पार कर दिया न्यारा, हैं? और काम तो करेगी, रोटी कोन खांदी आ? एक बात बताऊं, के काम कोनी करती भाई? के करे सै? इब तो इसने रोटी कोनी पोई, वा छोरी भूखी चली गई कॉलेज में। तो तू बना दे रे। ताऊ रोळे ना, मैं कर लूंगी काम। तू कर ले काम आराम से, जा। ओहो, जा। सुधी देख, लड़ाई करवा के ना एक पासा हो जाएगी। जा बेटे। माणस खाणी किते की। अरे ओ भागवान, ऊपर लग ले। क्यों? क्यों के? के कर दिया इसा ऊपर लतड़ नै, हैं? कहण तै भी गई कहीं भी इसने। न्यू कह्या करे तेरी ढाळ, एक बार क्यों आ रहा, दो बार क्यों आ रहा? तन्नै तो जिस दिन तै या घर में आई थी ना, उस दिन का तन्नै इस छोरी का पैंडा नहीं छोड़ा है। पैंडा छोड़ने की मैं कोन कहंदी, फिर लिकड़ जाएगी घर तै, हैं? मैं न्यू कहूं आड़ै रह जा तू। काट दियो, यो काम और करवा दे। इसकी माँ तो पां ठा गी घर तै, और उसका गम है, इसका बाप मर गया। इस छोरी नै दोष क्यों दिया तू बार बार में? इसनै ना कहूँ ना, तो और किसनै कहूँ? औलाद तो या भी उन्ने की सै। और तेरी सारी बात ठीक सै, पर इन दोनों छोरियां में ना तू भेदभाव ना करया कर। भेदभाव क्यों ना करूं? हाँ? निशा तो मेरे आंगण की तुलसी सै। अरे तो तुलसी वा भी सै, वा भी इसे घर का हिस्सा है के? हाँ, हिस्सा सै, बेरा मन्नै किसी की हिस्सा सै। अरे पागल की बच्ची, सारा दिन तेरा आगा आगा हांडण लाग रही वा, सारा घर का काम करण लाग रही, तू खाट पर तै उठ के देखे कदे? हैं? क्यों देखूं? खेत में जा तो वा मेरी रोटी लेके जावे। फिर रोटी लेके जागी, काम ए करेगी इस घर में। काम ए करेगी, तेरे आले नहीं कहा कर किमे। मेरे आली तै मन्नै घणे अच्छे संस्कार दे रखे सै, मन्नै समझाण की जरूरत कोन्या। ले भी तन्नै समझावां भी नहीं, कहवां भी नहीं तन्नै। तो मन्नै क्यां का कोनी बेरा, कहण ले। तन्नै क्यां का तो कोनी बेरा, तन्नै बेरा हो ना, तो या घर में लड़ाई कोनी मच रोज की सवेरे पहला उठते। अच्छा, मेरे कारण लड़ाई हो है, के कहणा चाहवै तू? हैं? मैं कहणा तो के चाहूँ था ले, जो कहूँ मैं तेरे समझ में कोनी आंदी। तो मन्नै कोनी समझणा, और उसकी घणी मेर लेण की जरूरत ना है, ना तेरी भी दो रोटियां टोटे हो जाएंगे। ठीक सै। ठीक सै। जो करो वो कर ली सै। कसी कड़ धरी है खेत में? ओड़ै धरी है कूण में। और ओड़ै आ जाएगी वा रोटी लेके नै। दोपहर तई रोटी कोनी बनाई इसकी। इब कड़ै बड़गी रे? कड़ गई है? ये कितनी गर्मी होगी। निशा। हाँ माँ। तू अड़ै के करण लाग रही है इतनी गर्मी में? काली हो जाएगी बेटी। किमे कोनी, सेल्फी ल्यूं थी। मेरी सारी दोस्त तो गाम में जा रही है ना, तो वे मेरे धोरै फोटो शेयर करे हैं। मैं कहा, खेत तो म्हारे भी है, मैं भी खेत में जाकर ना एक फोटो खींच ल्यूं। फोटो तो खींच ले, फिर इनका धोरै ना खड़ी होया कर, एलर्जी हो जाएगी। और नू बता, तू रोटी खा के आई है? रोटी कड़े तै खा के आऊं थी, मन्नै तो किमे बोई ए में टूक दिखे ना। तन्नै नमकीन चावल बनवाए थे, वे तो बना के दे आई मैं। मैं बाट देखण लाग रही हूँ घर नै। भूखी ना रहा कर, गर्मी से जाएगी ना तो। माँ, कोनी रहंदी भूखी, इब तू चावल बना के आई है ना, तो मैं जाके खा लूंगी। हाँ, तो तू जा घर ना, गर्मी हो रही सै उरे, देख। तू कोन जावे? मैं आऊँ सूं, चाल, पसीने आ जाएंगे काम में। और तू? हाँ ताई। हाँ ताई, ये खेत में आके बैठ गई के, हैं? इसने तो काटेगी ना, जिद कटेगी, आपे ना कटे। काटण तो लाग रही। आड़े बैठी बैठी पार ना पड़े। ठीक सै, घर ने जाके ने डांगरां न्यार भी गेरना सै, और भी घणा ए काम सै। तो कर दूंगी ताई, रोटी पूरी होए बिना तो क्यूकर चली जाऊं मैं? हाँ, या रोटी तो दो दिन पूरी कोनी हो, हैं? और वो मन्ने भी तावळ है ताई, मन्ने भी भूख लाग रही थी, मखा तावळी भी रोटी बन जा, रोटी खा जाके। रोटी खाण की तो बड़ी तावळ रही जा सै। और तू के सोचे है, आड़े आ जाएगी, खेत में बैठी रही है, इतना ताई सारा घर का काम कर लेगी। सारा काम तन्ने ही करना सै, चाहे देर से करिए, चाहे सवेर तक करिए। कर लूंगी ताई मैं, क्यों छो मार, कोई सुनेगा भी ना बात, सारी लामणी करना रे। अच्छा, तन्ने न्यू भी डर लागे के कोई सुने सै, शर्म आवे सै के? नीना नीना के देखे सै? ताई, मैं तो जहाँ तक कहूँ थी, कदे लोग नू ना कहण लाग जाएं, छोरी पर डांट मारे है। मन्ने तो बस इसी बात की चिंता थी। अच्छा, चिंता थी, कहण ते भी गई मैं। आई है चिंता वाली। मेरी चिंता करना तू छोड़ दे। तमने के मैं नाटू थोड़ी हूँ, तो मेरे पे हक है थारा, बेटी हूँ थारी, कुछ भी कह लो, पर मैं तो बस इतना कहूँ थी, इब तो मैं आई थी, आधी रोटी तो कटेगी, आधी और काट दूंगी। आ चलाओगी ना, जब कटेगी, आपे तो कटण ते रही, बार बार वे बात कब आई जागी। करूँ ताई, बस ये बांध दूँ, देखियो तम। बैठ, बैठ जाओ इतने तक। हाँ, आड़े घाम में मैं बैठ जाऊँ, बळ जाऊँ आड़े, गर्मी से जाएगी, तावळी ए चाले ये करना। ठीक सै। ठीक सै, चला ले ना था ने। ठुआ ले चालते मन्ने। क्यों? ये गेहूं काटण लाग रहे, इन पर ठुआ ले ये। ठुआ ले चालती है। ठीक है ताई, ले आऊंगी मैं। चलो ता। तावळी चाली। ठीक है। हाय राम, मन्ने तो कसूती भूख भी लाग रही है। बेरा नी कितनी देर में बनेगी अब रोटी तो। सालू। उरे के करे है तू? मन्ने तेरे तै बात करनी है। मन्ने कोई बात ना करनी। और नू है ना, बार बार रास्ता मत ना रोक्या कर। आई बात समझ में? तो के गलत बात सै? एक बार बातचीत कर लेने दे ना। गलत बात सै। गाम के बीच में किसी छोरी के नू रास्ता रोके, अच्छी बात है या? मेरा भी घर परिवार है। मैं आज रास्ता रोकण खातर मजबूर हो रहा हूँ। मन्ने तेरे ते एक बात पूछनी है। मन्ने कोई बात का जवाब कोना देना, मन्ने जाण दे बस। मेरी बात सुन। आज पागल हो रहा है के? देख सालू, जो कल तेरी माँ तेरे गैल करण लाग रही थी ना, वो मैंने सब कुछ देख लिया। तेरा के करण लाग रही थी, के देख लिया? खेत में। कुछ ना था खेत में। मतलब जो मैंने देखा सब कुछ झूठ था? और तू एक तो है ना, मन्ने मंडराया मत कर, खेत में जा तो खेत में, घेर में हूँ तो घेर में। झूठ साच वो हमारे परिवार का मामला है। तो उसका भी कोई कारण है। मैं पागल कोनी जो तेरे पीछे पीछे घूमूं हूँ। मैं भी पागल कोन्या, ठीक है, मन्ने अपनी ताऊ और ताई की इज्जत दिखे है, जब इतना नाटू हूँ। ताऊ और ताई? समझा कोनी मैं। माँ बाप कोन्या मेरे, समझ सके है। अगर तड़के किसी ने कुछ कह दिया तो मरना हो जाएगा उनका। अच्छा। मैं जाऊँ हूँ। के क्या करना आज? पागल है के तू? घर ना आ जा करे। कित जा है? ओ तेरी बेबे कड़े सालू? देख लेगा, देखी मैं दिक्कत हो जाए। अरे डरता कोनी भाई, बिना बात का कलेश हो जाया करे। चल ठीक सै, फिर आऊँ हूँ मैं, कि बढ़िया बना ले फिर, थोड़े खा पी लेंगे, भूख तो लग रही है। 10 मिनट में आ लूंगा, बाइक पर देर लगे है। तन्ने भी इसा टाइम बुलाया हूँ जब घर में कोई कोनी। आज ये बात कर ले यार ब्याह की। तू तो ब्याह की बात करे लेगा। मन्ने इतनी बार कह ली, अपने घर ने बात कर ले। घर क्यां ने देखते ही तो तू कांपण लाग जा है। मेरे घर के तो मानने जाएंगे, तेरे घर की बात करें हम। कोई बात कोनी, आज सांझ तो याड़े रह, माँ बाबू आ जा हैं तो कर लिए बात ब्याह की। के बात, पिटवाने का इरादा है? मेरे होते होए तेरा कौन हाथ लगा देगा? बैठी हूँ इबे मैं। जब आ गया तेरे की ढाला कोनी। अक बात करण खातर टेम लागेगा इन चीजां में। मर्द तो मर्द होवे, ये एक्टिंग बाजी ना करा कर, ठीक है? तू रहण दे। हाँ। पीछे खड़ी हो जाएगी, जानती कोनी इसने। जब पीछे खड़ी होणा होता ना, तो मैं घर ना बुलाऊंगी। अर तन्ने नू भी बेरा है, घर ना आया है तो बंदा आस पड़ोस के सब नू देखेंगे, कौन आया है इनके। तो मेरी भी तो हिम्मत होगी, मैं भी तो आया हूँ। मेरी हिम्मत होई है, जब तू आया है ना तो तू आ जाता, तू तो नाटे था, मैं कोनी आंदा, किसे ने बेरा लाग गया तो। म्हारे बाहर के मोटरसाइकिल किसी, कौन आ रहा है? ये बात मारी जागी, किमे खुआओ भी। तन्ने भूख भी लागे है? ना मैं। निशा, कौन है यो? अपने भीतर के करे है? दिखता कोनी, माणस है। माणस तो मन्ने भी दिखे है, पर तन्ने नू बेरा है, ताई ताऊ घरां कोन्या। फिर? फिर यो के करे आड़े, वो तेरी तो जड़ में बैठा। हाँ, तो मेरा फ्रेंड है, तो मेरी जड़ में बैठेगा, और के तेरी जड़ में बैठेगा? यो कौन सा फ्रेंड है? क्यों? हैं? बिना घर के घरां बड़ रहा है? शर्म लिहाज है कि नहीं थोड़ी बहुत? वो अपनी मर्जी तै ना आ रहा, मन्ने बुला रखा है, और उस तै कहने की मैं जरूरत कोनी। फिर तेरी क्यों आंख मिच गई? क्या की आंख मिच गई? कम तो कम घर की इज्जत के बारे में सोच ले, लोग क्या सोचेंगे? अब पीछे छोरा बाड़ रखा है। दुनिया चाहिए। लिकड़ म्हारे घर तै, तावड़ा चला जा। मैंने को अब दोबारा मुंह ना कर ले इस घर कानी। इसके कानी हाथ मत ना करे, बहुत देर हो ली तन्ने बोलती ने। शर्म आओ तन्ने इसके ना, मन्ने ना आती। कोई बाहर तै आ जाएगा, मैं जाऊँ फिलहाल। मैं बुलाऊं बाहर तै तो फिर बड़ेगा तू किसे घरां। और तू इतनी जुबान क्यों लड़ान लाग रही है? साची जुबान। तेरा काम सिर्फ घर का काम करण का है, इसते फालतू तेरा कोई मतलब कोनी। म्हारे टुकड़ियां पे तू पड़न लाग रही है ना, तो तेरे तो मतलब वही बहुत है। ताऊ जिंदा जी मर जाएगा तेरी हरकत देख के ने। अरे तेरे क्या दिक्कत है? मेरा दिक्कत है, मेरी भाण है, मेरे ताऊ की इज्जत है इस घर में। ठीक है, तेरे लगे क्या जाने? मैं न्यू कहूँ। छोरियां के बुलाने पे घर आ गया, शर्म नहीं आई? चुप, बहुत देर हो ली टै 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 करती ने। इस तै कहण की किम्मे जरूरत ना है, मन्ने बुलाया है, एक बार नहीं 100 बार आओगा, और तू रोकण वाली है कौन है? गलती ताई की है, जमा सर पर धर ली तू, गलत सही का मतलब भूल गई तू। मैं न्यू कहूँ चुप होवेगी? कर दी मैं चुप तो, बिराणा आ गया जब थप्पड़े मार दिया तू, तू जा है कि नहीं बाहर? बिराणा तो बेरा ना कौन है। मैं हाँ, मैं जाऊँ हूँ। ठीक है, इब तो तू जा। दोबारा मत ना देख लिए मेरे घर कानी, ना चाचा तवे पे ऐसा कुटवाऊंगी, जिंदगी भर नहीं भूलेगा। ये थोदड़ी ना, ना बंद कर। गलती में कोना मैं। बता दी है। बहुत हो गया आज तेरी। बहुत सुन ली मैंने तेरी। हाँ, आन दे तो। हाँ, तो बेरा तो लगेगा। और मैं के कहे बिना डट जाऊंगी? के बात होगी बेटी? देख ले बाबू। के चल रहा है? के चल रहा है? चल के रहा था। बिजली तो इसने गेर दी। ए, के कहण लाग रही है? मैं तो कन्या भी शर्माऊं तो। तन्ने आती होगी शर्म, मन्ने कोनी आती, मैं बता दूं हूँ। के बात होगी बेटी, मन्ने बता। माँ, मैं तो बारणे ने चली गई, अर एक छोरे ने बुला रही थी घेर में आड़े घर ने। मैं? छोरे ने? हाँ? और के मैं? ना ताऊ, मैंने तो रोकी थी, हाँ। वो छोरा इसका जड़ में बैठा था। ले। रोकी थी? हैं? डट जा एक बार। ये इल्जाम लगाना लग रही है निशा पे। सच्ची कहूँ मैं। रहण दे, डट जा तू, दूध की धुली, जिसी माँ, उसी बेटी, यही उम्मीद थी मन्ने तेरे ते। अरे मन्ने मेरी बेटी की बात पे भरोसा है। इस बिराणा खून पर तो थमने इतना भरोसा है, अब जिसकी माँ इसी थी, और अपने खून पे जमा ए विश्वास कोनी थमने। के है इस पर? देख ल्यो। के देख ले, के है? तू भी देख ले। ले माँ, देख ले। या घेर का काम करण जावे और खेत का काम करण जावे, उड़ै वार क्यूकर लागे है? के बात है? पर निशा, तू कित्ते की बात कित्ते जोड़े है? कित्ते की बात है? इब भी देख ले कितनी सफाई लेण लाग गई। मर क्यों ना जाती तू, छूट जा तेरे तो पैंडा। और ना, क्यों बैठ गया चुप चला? हैं? 20 बै कह ली, इसकी भी किमे सुध ले लिया करे, पर ना, को देख की ना, लंगड़ा लुल्ला जिसा भी मेरा छोरा, और इसने गाड़ दे, फूक दे इसने, ब्याह दे कर दे इसका पत्था, छूट जा मेरा पैंडा, कम से कम काला मुंह तो ना करवाओगी, और कोई देखेगा तो क्या कहेगा, म्हारी तो इज्जत है, तेरी माँ तो पहले काला मुंह करवा दी थी, इब तेरी बारी सै। इब ना बोला बाबू। क्यों बोला था बाबू? देखी होगी ना काली करतूत इसकी आगे। इब भी कह दे बाबू, अब तेरे तेरी बेटी पर विश्वास है, मेरे पे कोनी यकीन है। मन्ने बुला रखा था वो छोरा, गलती तो मेरी है ना, जो मन्ने बता दी था। कहनिया तो हमेशा बुरा होया करे सै। रो ले छक्के। मर भी कोनी, छूट जा पैंडा तो म्हारा। मेरी बात सुनो, तमने भरोसा कोनी के मेरे पे? भरोसा तोड़ दिया बेटी तन्ने आज। मैंने ऐसा कुछ ना करा। तो तेरे स्यामी सबूत दे ये। ये बता, किसकी बात पे यकीन करूं मैं? मन्ने ना बेरा कित तै आए, क्यूकर आए ताए सांचे ले। मन्ने साचे भी इसा कुछ ना करा। मैंने हर कदम पे ध्यान रखा थारी इज्जत बेइज्जती का। इज्जत बेइज्जती का ध्यान रख ना बेटी, तू फोटो कोनी दिखावे। अर फोटो कदे झूठ कोनी बोल्या करे। स्यामी दिखण लाग गया। ये फोटो में झूठ कोना कहती, पर फोटो अब जो बात बनी है, वा सच्ची कोनी। बेटी, कोई सबूत हो ना, जिदे बात बने। आज है ना, इब ती मन्ने तेरे बाप का दुख कोनी ना मेरे का। आज मेरा यकीन हो गया। पर फोटो बोल के तो ना बता सकती ना ताऊ। हाँ, फोटो क्यों बोल के बताओगी? जिद स्यामी दिखण लाग रहा और बताण लाग रही, तेरा मुंह कहण लाग रही है। शालू, ना दे, मेरा विश्वास तोड़ दिया। मन्ने मेरी छोरी पे यकीन कोनी था जितना मैं तेरा भरोसा करया करता। पर आज तन्ने ना एक बाप का सपना चकनाचूर कर दिया। ताऊ, इस तै आच्छा तो तू मन्ने मार दे, मन्ने भरोसा ना ठावो मेरे पे। अच्छा। तू जो कहेगा ना मैं कर लूंगी, मैं कुछ भी कोनी कहूँ, जड़ै ब्याह होगा मैं ब्याह करवा लूंगी, पर न्यू ना सोचे मेरे बारे में। ना बेटी, मैं सोचण पर मजबूर हो गया, क्योंकि सबूत काफी आ गए गुनाह पकड़न खातर। पर जो आज एक बाप का विश्वास टूटा है ना, उसने मैं संभाल कोनी सकता। टींगरी ताई, वो कही। के करण लाग रही है? के करूं थी? यो बाजरा देखूं थी, मैं कदे खराब हो जा। छोरी ताई कही थी, घाम में गेर दिए इसने। नू कहूं ना मैं, यो कोनी के विजय? हाँ। उसने रिश्ता बताया है, बढ़िया बालक सै, नौकरी लाग रहा है, अच्छा घर सै, जमीन भी ठीक सै, तो और सुथरा बालक सै। ये मेरी बात सुन लियो। हाँ। अच्छा घर बार सै ना, तो थमने बेरा ए सै, इसकी माँ के पहले ही सारा गाम में तो डुंडी पिट रही है। अर या छोरी ने के कर रख्या है, वो भी लगभग सबने बेरा सै। तो कोई इस खातर तो इसा बालक देख ल्यो, गरीब सा घर ना, काल ने है ना, अपने पे आंगली ठावेंगे आके ने, और उनकी किमे मांग भी जरूर पाओगी। ठाडा घर सै तो लाग रहा सै। न्यू करो। तो कोनी बालक की जरूरत थी। फिर न्यू करो ना, उड़े निशा का कर दो, पढ़ भी रही सै निशा, और उसके लायक घर भी सै वो। ठीक सै श्याम, जो तेरे मन में सै, वा कर ले, कह दी तेरे भाई ने, देख देगा शालू खातर कोए बालक। ठीक सै, और निशा खातर बात कर लियो उड़े। ठीक सै। बता दियो उनको, छोरी अच्छी पढ़ रही है, सुथरी है, अच्छे संस्कार सै। ऐसे इसे घर में देण जोगी है, या तो इसे घर में ब्याह हो बस, इसका उठदी का भी दो लागे और बैठदी का भी, टूक ताई ना मिले इसने, जब अक्कल आओगी टींगरी ने। ले स्याणी, छपवा लिया मैं तो कार्ड, देख ठीक सै के? कार्ड तो सुथरा सै। हैं? सुथरा कार्ड तो सही छपवाए। किसका कार्ड छपवा लिया? तेरे ब्याह का बेटी। ब्याह का है। ले, देख ले तू भी। देख ले। नू कह दे। नाम नूम देख ले, सारे सही लिख रहे के। सुथरा है कार्ड। हैं? सुथरा। सुथरा है ना? ठीक सै माँ। ठीक सै? हाँ, बढ़िया है। देख के छपवा के लाई? ना, ये फाइनल कर दोगे ना, तो सांझ काल दे देगा वो। बेबुद्धि, तन्ने न्यू ए ना बेरा के, पहला तो एक का कॉपी लिकड़ेगी, बाद में ऑर्डर दिया जागा। न्यू भाई कोए नाम नूम गलत हो रहा हो ना, तो देख ले तू, बताऊंगा। मैं किसे के थे हम। और तू भी अनपढ़ सै, तन्ने के पढ़ना होगा, इसे दे दे। चौधरियां की ढाला फले तो नुआ मारे है। तन्ने पसंद आया कि ना कार्ड नू? ठीक बन रहा है, नहीं बता दे। ठीक सै। हैं? ठीक सै। नाम नूम सही सै के? कद का तेरा ब्याह का? बता दो इसने। मैं तो नया सूट सिमाण की कहूँ। सूट सारे के सिमेंगे, क्यों चिंता करे, नया नया सूट सिमवा देंगे। इसको तो बस सूटां की लाग रही सै। काम भी करना सै ब्याह में। काम तो करेगी, सारे करो काम। किसका कार्ड है यो? मेरे ब्याह का कार्ड है, अर जीमण खातर आ जाइए, मिल जाएगी तन्ने भी एक प्लेट फ्री की। क्यों मजाक करे है यार? मैं ही मजाक करूँ हूँ? जब तक मैं कहे जाती, जब तक तन्ने भुंडी लाग्या करती, करूंगा बात, करूंगा बात, इब कर लिए बात। तो तू पागल है के? हाँ भर ली तन्ने? तन्ने लगे मैं हाँ भर लूंगी? जब कार्ड छप लिए तो इब तो रिश्ता होए लिया अर ब्याह भी होवेगा। न्यू थोड़ी होया करे यार। तो क्यूकर होया करे? तेरे भरोसे तो मैं है ना, किसे और के जा लूंगी। तो मना कर देती घरक्यां ने। के कहूँ? अक मैं इसे छोरे ने पसंद करूँ हूँ, जिसने 2 साल हो लिए कहते कहते घरक्यां ने बात करूंगा, घरक्यां ने बात करूंगा। सारी बात छोड़, ले चल, इबे बात करूंगा। इब के बात करेगा? कार्ड छप रहा यार, दिखता कोनी? तो फिर क्या हो गया? कार्ड तो छप्या है, ब्याह थोड़ी हो गया। 2 दिन पाछे ब्याह सै। अर तो उस तै पहले आपां कर ल्यां। आपां कर चल, घर बात करांगे। इब इसा साहूकार बन जाएगा यो, इब जाके ना बात कर लेगा तू। टाइम रहते तो तेरे तै बात ना करी गई। अरे इबे किमे ना बिगड़्या है। इब किस तै बात करेगा? मेरे घरक्यां तै करूंगा। के बात करेगा? इसका ब्याह होने वाला है अर मन्ने भी इसतै ब्याह करना है। सारी सच्ची बतानी जरूरी है के? तो? सीधी कहूंगा, मैं इससे प्यार करूंगा, इससे ब्याह करूंगा। अच्छा, मतलब इब भी रिश्ता अगर नया बनाओगा तो भी झूठा बोलेगा? तो और कई रास्ता है, बता। रास्ते तो बतेरे खोल रखे थे तेरे राम ने, पर कदे चाल्या तो कोनी उन पे। उन बातां छोड़, फिलहाल बता के रास्ता है? रास्ता के है? मेरे दिमाग में तो एक ए चीज आवे, चाल भाई भाज जा आड़े तै किते। भाज जा? न्यू ना यार, या चीज ठीक कोनी। तो या ठीक है, तेरे होते होड़ मैं किसी और गेला ब्याह कर लूं? यो भी नहीं हो सकता। तो एक काम तो करना ही पड़ेगा, घर के इतने तावले मानने कोनी। अब गलत तो ना करां म्हारे नाल काम। तन्ने गलत लागता होगा, पर मन्ने गलत ना लागता, क्योंकि मन्ने नू बेरा है, मैं तेरे बिना ना रह सकती अर ना मैं किसी और की बहू बन सकती। तो मेरे आगे तो यो ही रास्ता है। तो एक काम कर, छोड़, चाल इब लव मैरिज करांगे। चल। इब टाइम कोनी, इब्बे चाल। बेशक चाल। ले भाई, इन लुगाइयां का न्यारा है पसोल रहे। सुणे सै के? हाँ। आज जबान ने की गोडे टूट रहे तेरे। हैं? ना, उस बाला ने कोनी कह कितना? क्या की? वो उलाहना देने लग रही थी, मैंने बोला, छोरी ने कोट पर सी बांध बैठाओगे। बांध तो जिद बिठाऊंगी, जिद वा छोरी मिलण लाग रही है कोन्या। सारा देख ली। छोरी कोनी। बेरा कोनी कित गई। के बात होगी? के कहवै तू? हैं? सही कहूँ हूँ, सारा देख ली। सारा तो देख ली। ऊपर भी। तो मैं तो घेर में था एक मिनट। घेर में कोनी थी? हाँ, बैठ के मोबाइल पर मारता है बस। तो उसका फोन ले, एक बार देख, फोन पड़ा होगा, ले, पूछ ले, होगी। इन्हें की फोन भी बंद आवा सै। फोन भी बंद आवा। मैं तो सवेरे की देखी ना, मैं तो सोची सुत्ती होगी, मैं घेर में जाके सुत्ती पाया करूं। सवेरे तू उठी जिद कोनी थी? ना, मन्ने देखी उसके कमरे में तो मैं गई कोनी, बाकी बाहर थी कोनी। तो न्यू कड़े गए? और खुला था सी कमरे का दरवाजा तो। वो तो बंद करके सोया करे। निशा। निशा। हेलो, सुनो सै के, अलमारी भी खुली पड़ी सै, कपड़े सारे खिंडा रखे हैं। या के बनी? का बैग भी कोनी ने। हैं? कित गई है छोरी? कित गई? तू मेरे तै पूछे या बात? के मुंह दिखाऊंगा मैं? हैं? कि मैं कह के गई होगी तने? तने तो बेरा होगा सारी बात का उसका। कोनी बेरा सेणा, मन्ने किमे ना कह के गई, कित जाऊं, कित ना। ये मजाक का टाइम कोनी, ठीक सै ना? इज्जत बेइज्जती का सवाल सै। किसी बात करण लाग रहे हो? मैं इस टाइम पर मजाक करूंगी के? मन्ने भी बेरा इज्जत बेइज्जती का सवाल सै। मैं तो घेर में आई थी, तो चाचू को पूछ लो, मैं आई जब तक मोटरसाइकिल खड़ी थी। देख ले, के कहण लाग रही है। ना भरोसा तो पूछ लो चाची, चाची भी कहती मन्ने तू देखी थी। देख ले बे, सुन ले, तू सती सावित्री माने तेरी बेटी ने। और मेरा तो काला उसी दिन दौड़ गया था, पर करूं के? तू बोलण जोगा छोड़्या कोनी मैं तने। स्याणा, बोलण जोगे तो हम इब ना छोड़े टींगरी ने। मेरा तो या समझ में ना आ रही कि करां तो करां क्या, हम या इज्जत किस तरह बचावां? करना के है? बारात घर के बाहर आ जाएगी, सब थू थू करेंगे। हाँ, तो ठीक, होण दे ना, होण दे। तो इब के करांगे? अगले नै के जवाब देंगे? वा तो करगे आपणी, मरणा अपणा हो गया ही। तेरा मरणा क्यां तै हो गया? अरे मरणा तो मन्नै पड़ेगा, ना तो मैं बाहर लिकड़ण जोगा रहा अर ना किसे नै मुंह दिखाण जोगा रहा। अगर मैं मर भी गया ना, तो ये तेरे बारणे बरात कोनी आवैगी, जिसतै तेरी इज्जत बच सके है। ताऊ, और दुख ना दो। तमने ताऊ बेरा है, मैंने बचपन में अपना बाप खोया है, उसके बाद तम ही माँ बाप समझे हो मन्ने, दोबारा तै अनाथ ना करो। तू बता ना, ये के मुंह लेके लिकड़ूंगा मैं गाल में के? बताइए, हैं? समाज में पहले तो बोलण जोगे थे कोनी, अर इब जमा टोक दी। बेटी, तू चाह तो म्हारी इज्जत बचा सके है। यो क्या करे ताई? हाथ क्यों जोड़े? तो क्या करूं? मैं तो तेरे पैर धो धो पीऊं ना, वे भी तोड़े। बेटी, ताई। न्यू कर, तू इस ब्याह का तरां भर ले लाडो, हमारी इज्जत बचा ले, तेरे ताऊ की जान बचा ले बेटा। हाथ मत जोड़े, तू तो ब्याह करण की कहवै। आज तो तू मन्ने नू भी कह नै, अक ताऊ की जगह तू अपनी जान दे दे, तो भी तैयार हूँ मैं। आज मन्ने तन्ने मेरे ती बेटी कह के मेरी जिंदगी में जो अधूरापन था ना, वो पूरा करके सब कुछ दे दिया। बेटी, देख, देख ले। मैं तो माफी के भी लायक कोनी हूँ, तो क्यों सारी हाण तेरे के लिए इतना बुरा व्यवहार करा है? के हो गया? माँ तो छोड़, मैं तेरी ताई भी ना बन पाई बेटी। माफ कर दे मन्ने लाडो, माफ कर दे। पागल है के ताई, बड्डा का हाथ जुड़ा नहीं करे बालकां आगे। वो तो आशीर्वाद देण खातर उठ्या करे। फिर इसी गलती तम क्यों करो? कोई बात कोना, मन्ने कोई गिले शिकवे कोन तेरे ते।